बहना ना ना उठ गइले उठ अरे बानी की ना सुनबा तो ना भैया देखी उठ तो। गइले तले कतना लोग कहत लकी रे चल गइनी अगरबत्ती घर के धो दिया औरत कहत रे कैसे धंधा ठीक बटे रे एगो बात कहनी हो कि कदू यहाँ के लाइसेंसी बनी हम नहीं खित कदू हम काहे नहीं खित कवाले को जरूरी बा मने कोनो जरूरी बटे तू कहबो अब होने दरौरा कहब तब टिकवाई ए महाराज कोनो भी चीज उम्र से बढ़िया लागेला या कहले हम कली ए बेटी हां रो हटी का मुड़ी पर चुटपुटिया बजाई हो ना छोड़ दो यही से कहिले का कि 7 पर 5 75 होला लफोर के फरेला वो करे ना में लतर होला 7 पर 5 75 होला लफोर के फरेला वो करे ना में लतर होला भीतरी से हो ऊपर से ना आज होय मुहवा चोनिया के बोलला नु वो करे ना में 76 होला ई चादरा हो 76 होय कोनो खिसवा झूठ नहीं के का कि कहां धरी छितनी त कहां धरी सागरे बबुआ पुरस्कार में आ गले ए बबुआ ना बबुआ आइले है कि बबुआ देता रहे देखी तो दे देनी तो 5000 लेके आई जाई बबुनी बेजी दे भाई देखी तो बुझा तक अंजलि के ह ई लड़का पुरस्कार में आइल बने दे दी है दूध पियो पुरस्कार मिल बड़े पुरस्कार में तो गाड़ी में लादी चलो जा भागो जा काम हो गए देख ली कितना बुझा तक हाले फिलहाल के भइल कोनो खिसवा झूठ ना रहे हां कहां धरी छितनी त कहां धरी सागरे सागरे कदू है मनीषा मरल समटकी त लौटले लहरी के भाग रे हटाओ रे अरे सटाओ रे अरे रहो रे अब तो दांत बैठा के सो रे ई है एक खिसवा सच कर देतनी रोरा सुतरन है त अच्छा ना लगता देखे जागल पे कितना सुंदर लगता लेकिन गंदा गंदा इशारा करतनी है बढ़िया नहीं खेल लग आय हाय हाय लहरी पैसे होई अरे लेकिन यही से कहिले का भेटतौ ना कि जब से गावाना करैल हाय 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 परदेश बारा एक बात के आवरी कहनी हो का दो है चुनरिया बिहले मेहरा ओढ़ेली अरे तो उहे लोग तो हमहु कनी है बिहले मेहरा ओढ़ेली तो हम का दोसर कह देनी हो हम का दोसर हम तो कहनी कि हमनी के घर के माता बहिन मुड़िया पर चुनरिया ओढ़ के मंदिर में जाला लो भाव देखनी हो हां वो तो ओढ़ले रहला बुझाता पानी के देह पर चोटी ओढ़ावल बा ऐसे कहिले का कि बिना बात के बात तू पाटी जाओ जान गलती नहीं खाता डाटी जाओ जान कि बिना बात के बात तू पाटी जाओ जान हरे गलती नहीं खाता डाटी जाओ जान होय सनातन धर्म बता एकरा के सनातन धर्म ही रहे दी जात के नाम पर बाटी जान पंचर भइल बा त सुलेशन लागी थूक लगा के साटी जान अरे खाही के बता पूरा हपचिए के खाली खाही के बता पूरा हपचिए के खाली लहरी जी काहे कि कुकुरन के जैसन चाटी जो लिया लाठी कुत्ता के भगाओ रे न तो वह दूटा सा हो जाए ना घरे के रहो अपना घाटे के रहो औरत कहत रे लइकवा से भइल बटे बेचारा नए नवेले बिया ओकर मरदा के ओकरा डिप्टी पर से फोन आइल बा जब फोन आइल तो ओकर मरदा चल गइल मेहररू अपना मरदा के लगे फोन कइले बिया कैसे मेहररू अपना मरदा के लगे फोन कइले बिया कौने भाव में औरतिया अपना मर्दा के नंबर ई गनगनात कहे बा फोन आवता औरतिया अपना मर्दा के नंबर अपना देवरा से मांगे गइल बिया कैसे ए देवर जी
बोला श्रीमती भौजी देवी जी। संस्कारी देवर संस्कारी लगता तनी अपना भैया के नंबर दी ना। काहे बड़का बाबू के देव तो ना काम चली। जिनिए बाड़न सब बात बड़के मुझे थोड़ी ना कहा है। तो लिखो भैया के लिखो। अपना भैया के नंबर दी बोली 94 400 चुक चुक 94 400 चुक चुक 95 500 फूक फूक धरावा। टुस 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 उठाइए ना उठाइए ना अंजलि में सटाइए ना। हेलो हेलो इस रूट की सभी लाइनें व्यवस्था है, कृपया 9 महीना बाद डायल करो। ए देवर जी का हो इतना महीना बाद डायल करे के करता है। व्यवस्था बा। व्यस्त बा दूसरा नंबर दी तो दोसर लिखो बोली 94 400 डारी पर बारी पर 94 400 बारी पर आउ नंबर हो नचनिया के डाड़ी पर धरावा धरावा। टुस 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 हुलुलुलु हुलुलुलु उठाइए ना हुलुलुलु हुलुलुलु उठाइए ना। हुलुलुलु हुलुलुलु लहरी जी में सटाइए ना। हेलो हेलो रेडियो नेपाल हो तपाईँ को अनुरोध में भोजपुरी फिल्मी गाना सुन भयो राति राम्रो राम्रो छ। हाम्रो नेपाल में चिङ चिङ टिङ टिङ भिङ भिङ गाना सुनन्छ। ए देवर जी काहे इतना मजाक कइले बनी। अबली मजाक भौजी से ना कोई नहीं तो मौसी से कोई नहीं। ए देवर जी बोला ई त बुझाता कोनो हिंग बेचवा के लगे धो ले बनी। अच्छा नेपाल धोले लो। हां दोसर नंबर दी दोसर धरावा बोली 94 400 कुल्हा पर 94 400 कुल्हा पर आउ नंबर हो नचनिया के झूला पर धरावा। टुस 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 उठाइए ना उठाइए ना उठाइए ना। हेलो यात्री को कृपया ध्यान दें, जो गाड़ी जीरादेई से चलकर जाने वाली जनता एक्सप्रेस अपने निर्धारित समय 6 महीना विलंब से चल रही है, सुविधा के लिए खेद है। चाय बड़ी शिखर ए शील बटल पानी पानी ए देवर जी का हो ई त बुझाता स्टेशन पर धो ले ले। हां तो अब के सही जगह पर गइल बा। अब तो रे धक जाई मर्दा लगे। दी भैया के अपना अच्छा तरह से नंबर तो लिखो बोली 90061 90061 61 हो गई। हां हो गई 80 38 36 टुस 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 अब साफ करता। हेलो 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 के राजा जी आहा तू डिंटेलवा के मम्मी बोला तारी का हो। ए राजा जी का हो राउर गोड़ छू के गोड़ लगता। जाई हो गोड़ पहुंचल बा का होई जाए। ए राजा जी का हो अरे ओरा कब घरे आवतनी। अरे घरे के तरह आई। ए राजा जी हां हमारा रुपया पैसा कुछ ना चाहिए बस रौरा आँखी के सोझा रहे अच्छा तो हम समझन कि मोय संपत्ति हमारा लग ही बाटे। अरे सोचतर के तरह कुछ चिन्ह ले ले आवत तो ए राजा जी हमरा चिन्ह ना चाहिए। तरह के चिन्ह ना लिए ना हम सोच रहे तरह गोल में छुछी ले ले आवत गोड़ में के छुछी होला। हमरा वो ना चाहिए तो घेटी में का पा ले ले आवत नहीं हमरा वो ना चाहिए तो का चाहे बस रौरा हमरा आँखी के सोझा रह। अच्छा कहीं दूर से पतइयो बाहर के लिए आए बुनु डॉक्टर साहेब कहीं दूर से पतइयो बाहर के लिए आए बुनु हां तो बुझाई जे मोय नोटे धरता। घरे रहनी तो भागावत लू कि बहरा जा आयो बोलावत तारू। जब जीत करता रहो नु हाँ तो हम टिकट कटा ले बनी अच्छा आ उधियात चलिए टिकटवे पौधिया चला मत टिकटे को दिया औरत कहे तरी कैसे लेकिन गाना के भाव लगल कैसे एगो कोनो लइकवा हो एगो कोनो लइकिया से कहता लहरे कैसे रोकी
बोली तरे हुका लगे दुगो गर्भवती हला दिया माला पहना दिया गइलन गइले उ ओकरा पीछे खोस दिया पैसा सुन के बहुत भइल अभी का पिछवा खोसी ले दुगो गर्भवती एगो एगो लड़की के मैटर हटे कैसे कि हमारा बुलेटवा पर कहियो बैठके अरे सटा बेकीना त बोल रे पत्थर की आहो पतारा का से फोटो बेकीना बोल रे पतर की आई मोटा का से फोटो बेकीना पक पक पट जानू कि सिरुआ भद खाए लगबू यही लड़के सहारे औरत अपना मर्द के कहत रही कैसे बाबा तू से टूटा ही पलानी में तरह से जवानी कोई बकहिया कोई बकहिया कोई बकहिया मुखिया जी मेहरारुआ कहतिया कैसे तू से टूटा ही पलानी में तरह से जवानी आई बकहिया कोई बकहिया लागल दिलवा में हटी लागल दिलवा में हटी आई औरत कहतरी कैसे कैसे कि हम ना जननी कि तोहार कौन मजबूरी रहे आहा हम ना जननी कि तोहार कौन मजबूरी रहे आ हमरा से जुदा भइल के तोहार इतना जरूरी रहे रहे अरे होय तो अभियो कुआर बारी तोहरेला होय तो अभियो कुआर बारी तोहरेला तोहरेला ई ना जनली कि तहरा मुंह में राम और बगल में छोड़ी औरत कहतरी कैसे कैसे कि जब से गावा ना करैला परदेश हमरा डॉक्टर साहेब जी कैसे कि जब से गावा ना करैला परदेश बारह और का जब से कामना करो परदेश बड़ा हो कि भेजल घारा वाना एक कहूँ सोन देश बारह
के जागल रहती तब नु ए जागल में नहीं कि सुतल नहीं कि यहाँ के चल गइल बानी। चल गइल बनी सपना में तनी हटी त है हाँ उठाई उठाई मके तो यहाँ के चल गइल बनी कैसे कि जब से गावाना करोला परदेश वाला परदेश वाला और का कि भेजल घारा वह ना एक कहूँ सोन देश वाला आजकल के 2-4 गो ऐसन ब्यास हो गइल बड़न सन अरे मारे कि हमरा के कैसन कैसन अभद्र शब्द बोल के सोचत ना कि हम आगे हो जाए हो जाई। हमें आगे हो जाई तो से का होगा लेकिन वो कुछ कहल से हमरा फर्क नहीं पड़ेला हमें का मतलब होगा हमनी के से का मतलब बटे उ चाहत ल कि हमनी के नामवा धरस के हमनियो के बढ़ी से आगे हाँ लेकिन ऐसन हम करब ना ऐसा गलती ना होई हम अपन मंजिल पर जाइए करह उ चाहे कतनो गोड़ घींची लो हाँ बोल कैसे संहरी जमनिया घर छोड़ के गइल बड़ कनिया कनिया से एगो याद पड़ल डॉक्टर साहब का एह रह दिया रुको रुको यहाँ के कहने ह का कि एगो हिया के संभारते बानी हमरा के कदू संभारते बानी घर घरे तो जलवैया सब देखो तरस। हमरा के यहाँ के संभारत नहीं यहाँ के संभारत तो बताई जो घरे वाला के संभारत हो अरे पटीदार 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 ने संभारी हां ओए देख दे करता उहे देख ले थोइल कैसे कि भोल कैसे संभारी जमुनिया के बोला कैसे सवारी जवनिया के घर छोड़ के गइल बड़ कनिया के लास्ट में रतिया कहतिया कैसे हरे रमन रूपे ससे राजा भाई जाई के परदेश में समझई कहिया लागल दिलवा में